सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पूर्व लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, खेसारी लाल यादव इन दिनों सुपर डुपर हिट गाना से बहुत ही प्रसिद्ध हो गई बा। जी हाँ, चारों तरफ इनकर गाना के धूम मच गई बाटे। हर जगह इनकर एगो गाना बाज रहा बा, चोई चोई। जी हाँ, तो लोग के बता दी कि इनकर ई गाना एगो फिल्म में आवे जा रहा बा। जी हाँ, लोग सुनल चाहत हो कि आखिर कौन ऐसा फिल्म बाटे जोना में ई गाना के देहल जा रहा बाटे। तो लोग पूरा न्यूज अंतिम तक ले सुनी। हम लोग के बताओ तनी कि ई गाना कौना फिल्म में रुआ लोग के सुने के देखे के मिली। तो रुआ लोग बता दी कि सुपरस्टार खेसारी लाल यादव और काजल राघवानी के फिल्म दीवाना में, जहाँ दीवाना में रुआ लोग के देखे के मिली, ई गाना सुने के मिली चुई चुई वाला गाना जोन की बहुत ही मार्केट में सुपर डुपर हिट गाना बटे। जहाँ खेसारी लाल यादव और काजल राघवानी लगातार आजकल फिल्म में बहुत ज़्यादा व्यस्त बा। लोग हर समय फिल्म में कहे से कभी तो ईद पर उनकर फिल्म कोनो रिलीज ना भइल हटे, लेकिन फिल्म इतना लाइन में बटे कि अब केकरा के कहल जाओ कि कौन पहले आई। लेकिन रुआ लोग को बता दी कि खेसारी लाल यादव आजकल सारा फिल्म के शूटिंग में, कोनो के डबिंग में, तो कोनो के रिकॉर्डिंग में, तो कोनो के फाइनल कटिंग एडिटिंग में, हर चीज़ में व्यस्त नजर आ रहा बन। स्टेज शो भी यही में कर रहा बन। तो लोग समझ सकते नहीं कि काफ़ी व्यस्तता के बीच ये फिल्म के बारे में चर्चा भइल। तो बतौलन कि ई गाना जौन बाटे पब्लिक के डिमांड पर दीवाना फिल्म में शामिल कर गई बटे। रुआ लोग के बहुत जल्दी देखे के सुने के भी मिली। रुआ लोग इंतजार कब तक, जब तक दीवाना फिल्म आ नहीं जात। रुआ लोग तनी दिन दिल थाम के बैठी, जगह इतना दिन वेट करी तो थोड़ा दिन और वेट करी। ई गाना रुआ लोग जब सिनेमा हॉल में देखें सुने तो रुआ लोग के बाछे की जाए। जी हाँ, रुआ लोग के बीच ऐसा ही खबर ले आता सन। बस अगर अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।